नादीं पूर्णमुच्चार्य वर्णादीं स्तदनन्तरम् अनुस्वारपरतरः अर्धेन्द्रसुतम् एतत्तमनुस्वरूपम् अकारः पूर्वरूपम् अकारो मध्यमरूपम् अनुस्वारश्चान्त्यरूपम् बिन्दुरुत्तररूपम् नादः सन्धानम् सगम्भिता गणकऋषिः ऋषिर्गायत्री छन्दः श्रीमहागणपतिर्देवता ॐ गङ्गणपतये नमः ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गङ्गणपतये परवरदधर्वदनं मे वसमानय स्वाहा एकदन्ताय वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात् हस्तैर्विभ्राणं मूषिकध्वजम् रक्तं लम्बोदरं शूर्पकर्णकं रक्तवाससं रक्तगन्धायुक्ताङ्गं रक्तपुष्पैः सुपूजितं भक्तानुकम्पिनं देवं जगत्कारणमच्युतं सृष्ट्यादौ प्रकृतयः पुरुषात्तरम् एवं जातियो नित्यं सजोगी योगिनां वरः ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गङ्गणपतये वरवरद सर्वदनं मे समानय स्वाहा नमो व्रातपतये नमो गणपतये नमः प्रमथपतये नमस्ते अस्तु लम्बोदराय एकदन्ताय विघ्नविनाशने शिवसुताय श्रीवरदमूर्तये नमो नमः ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गङ्गणपतये स्वरूपाय महागणपतये इदं नमः ॐ नमो महागणपतये श्वेतार्कगणपतये श्वेतार्कमूलनिवासाय वासुदेवप्रियाय दक्षप्रजापतिरक्षकाय सूर्यवरदाय कुमारगुरवे ब्रह्मादिसुरासुरवन्दिताय सर्वभूषणाय शशाङ्गशेखराय पद्मनाभाय स्वामित्राहि देहि देहि अवदर गङ्गणपतये वक्रतुण्डगणपतये वरवरद सर्वपुरुषवशङ्कर सर्वदुष्टवशङ्कर वशीकुरु वशीकुरु सर्वदोषान् बन्धय बन्धय सर्वव्याधीन् निकृन्तय निकृन्तय सर्वविषाणि संहर संहर सर्वदारिद्र्यं मोचय मोचय सर्वविघ्नान् छिन्दि छिन्दि सर्ववज्रान् स्फोट सर्वसिद्धिं कुरु कुरु सर्वकार्याणि साधय साधय गां गीं गूं गैं गौं गङ्गणपतये हुं श्वेतार्कगणपतये इदं नमः ॐ नमो महागणपतये महावीराय दशभुजाय मदनकालविनाशन मत्यं हर संहर सर्वग्रहान् चूर्णय चूर्णय नागान् मोढय मोढय रुद्ररूप त्रिभुवनेश्वर सर्वतोमुख हुं भत्स्व इदं नमः ॐ नमः सिद्धिविनायकाय सर्वकार्यकर्त्रे सर्वविघ्नप्रशमनाय सर्वराज्यवश्यकरणाय सर्वजन सर्वस्त्री सर्वपुरुष आकर्षणाय श्रीं ॐ स्वाहा ॐ नमः सिद्धिविनायकाय सर्वकार्यकर्त्रे श्रीं ॐ स्वाहा ॐ नमः सिद्धिविनायकाय सर्वकार्यकर्त्रे सर्वविघ्नप्रशमनाय सर्वराज्यवश्यकरणाय सर्वजन सर्वस्त्री सर्वपुरुषाकर्षणाय श्रीं ॐ स्वाहा महागणपतये इदं नमः ॐ नमो हे रम्ब मदमोदिन मम सर्वसङ्कटं निवारय निवारय हुं स्वाहा महामङ्गललोहिताक्ष प्रभो महागणपते सर्वेषां भक्तमहाजनानाम् अनुकूलम् आस्तिक भक्तमहाजनानाम् अनुकूलं प्रगच्छ प्रगच्छ प्रतिकूलं नाशय नाशय आपतो नाशय नाशय सम्पतो वर्धय वर्धय सकलमनोरथान् साधय साधय सर्वाभीष्टं प्रापय प्रापय राजद्वारे सकलकार्यं विजयं प्रगच्छ प्रगच्छ आयुर्वर्धय वर्धय उत्तष्टपुरुषहरितपिङ्गललोहिताक्ष प्रभो महागणपते सर्वेषाम् आस्तिक भक्तमहाजनानाम् अनुकूलं प्रगच्छ प्रगच्छ प्रतिकूलं नाशय नाशय आपतो नाशय नाशय सम्पतो वर्धय वर्धय सकलमनोरथान् साधय साधय सर्वाभीष्टं प्रापय प्रापय राजद्वारे सकलकार्यं विजयं प्रगच्छ प्रगच्छ आयुर्वर्धय वर्धय ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गङ्गणपतये वरवरद सर्वदनं मे वसमानय स्वाहा ॐ उत्तष्टपुरुषहरितपिङ्ग प्रतिकूलं नाशय नाशय आपतो नाशय नाशय सम्पतो वर्धय वर्धय सकलमनोरथान् साधय साधय सर्वाभीष्टं प्रापय प्रापय राजद्वारे सकलकार्यं विजयं प्रगच्छ प्रगच्छ आयुर्वर्धय वर्धय ॐ श्रीं ह्रीं क्लीं